आज मैं मद पिए हूँ। हाँ? कहाँ गा? प्रताप कहाँ हे? प्रताप, तुमन मोर लइका ल बिगाड़त हो। हैं? पिया पिया के हरामखोर हो। साले तुमन जात हो ओतनी पिए बर। साले हो, तुंहर काम बुता नहीं का? भाग साले हो। नहीं हे प्रताप हा। अरे यार, आज फिर पिटा रे ममा हा। एक कनी समझदारी नहीं हे निपोर के। हट। हरामखोर साले हो। अबे प्रताप, का करत हस? कुछ नहीं भाई, बस बैठे हूँ इतना। वाह, साले बीड़ी पियत हस का बे? अबे नहीं रे, वो बस बैठे रथों ना कभी कभार ठेलहा, तहन चुलुक लागथे तहन फूंक देथों। अच्छा, बढ़िया हे, बढ़िया हे। काय बढ़िया हे? साले मैं ह बीड़ी पियत हूँ रोज के, एकर धुआं ह मोर फेफड़ा में जात हे, त मोर फेफड़ा खराब नहीं होही? हाँ। बीमार नहीं पड़हूँ मैं ह? ओकर ले बढ़िया ते मोला गुटखा दे, ओला खाहूँ ना, कम से कम ना मुंह में चाबत रहूँ अउ थूकत रहूँ, बाहर में अंदर नहीं जाए। साले हो, तुमन ला वीडियो बनाए जाबे, एती ओती खोजत हों, काय करत हे एकरा? गुटखा खात हन। हाँ, हाँ, बने करत हन। काय बने करत हन? दो झन गुटखा खात हन, कचर कचर थूकत हन चार झन के बीच में। काय बने करत हन? बढ़िया हे, बढ़िया लागत हे। बहुत अच्छा समझ हे ओमन करा। है नी? गुटखा खात हन, हमर दांत हमर खराब होत हे। ये बढ़िया बात हरे। ओकर ले बढ़िया तो हमन दारू पिया। भाई, तुमन का करत हव एकरा? मंद पियत हन। अच्छा, बने करत हो। अच्छा, अच्छा। काय बने करत हन बे? काय बने करत हन? तीन झन जवान जवान आदमी हन, खेत खार काम बूता करते हन, ते आदमी मन एकरा बैठ के मंद पियत हन। क्या अच्छा बात हे बे? साले हमर मन के किडनी खराब होही, हमर घर के मन ह पोसही हमन ला, ते बढ़िया लागही हमन ला। ये समझदारी के बात करत हन का हमन? समझ हमन मन करे। कैसे पागल सही, पागल सही गोठियाथे हो। हाँ भाई साले हा। ओकर ले तो साले ते हा ड्रग्स ला। मुझे कुछ दिखाई नहीं दे रहा माँ।